ख़बर शामिल कयूं था। मिठियाणी मां मिठियाणी लॻ ॻोठ किरट भट्टी जो रहवासी नौजवान मुतला भट्टी SHO मिठियाणी अशरफ मेमन ख़िलाफ़ प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त 3 साल अॻु में मुंहिंजी भेण जे क़त्ल केस में मुख्य जवाबदार अब्दुल गफ़ूर भट्टी, ढोलण भट्टी ऐं रफ़ीक भर्त जिन ते केस दाख़िल थियल आहे, जिन जी गिरफ़्तारी खां पोइ SHO अशरफ मेमन पैसा वठी क़त्ल केस जी मुख्य जवाबदारनि खे छॾे ॾिनो, जंहिंखां पोइ मथे ॼणायल जवाबदारनि इंतकामी कारवायूं करे असांजे घर मां 8 दफ़ा चोरियूं करे चुका आहिनि, जंहिंजी पिणु अलॻि सां असां NC मिठियाणी थाणे ते दाख़िल कराई आहे। पर SHO मिठियाणी असांखां पैसा अलॻि वठे थो ऐं जवाबदारनि खां अलॻि पैसा वठी वरी उन्हनि खे छॾे ॾिए थो, जेको सरासर ज़ुल्म आहे। उन वधीक चयो त SHO उमेर मोहम्मद रिंद जॾहिं मिठियाणी ते हुयो त साॻिया चोर मिठियाणी थाणे ते लाकअप थियल हुआ, पर अशरफ मेमन ॾुहारियुनि जो साथारी बणिजी चोरियूं कराए रहियो आहे। हिन DIG शहीद बेनज़ीराबाद SSP नौशेरो फ़िरोज़ ऐं DSP नौशेरो फ़िरोज़ खां मुतालबो कयो त अहिड़ी राशि SHO अशरफ मेमन खे हटाए SHO मीर मोहम्मद रिंद खे मिठियाणी थाणे ते मुक़ररु करे असां सां इंसाफ़ कयो वञे, न त ॿी सूरत में SSP ऑफ़िस अॻियां पाण खे बाहि ॾेई छॾींदुमि।